जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। किशन, कोटना म पानी भरा गे रे? हव गौटनिन। राधा बेटी, किशन ला चाय दे देबे। हव माँ। जय जगदीश हरे। राधा। हाँ बाबूजी। काली मैं तोर भाई ल केहे रहेंव, तोला ले आही कहिके, त किशन ल तियार दिस। अउ अपन हा मुड़ म राख ना के कहाँ निकले हे, रात भर होगे पता नहीं। अई, यहाँ का हे? जब देखबे तब लइका के पाछू परे रहिथस। अरे तैं बने पूजाच ल करी ले, नहीं त फेर लड़ीच ले। हरो देवा, ओम जय जगदीश हरे। किशन, चाय। आओ छोटे गौटनिन। कस वो, मैं तोला पूछथंव, लइका के कथा भागवत सुनना घलो पाप हे का किथंव? काय कथा भागवत? तैं का जानबे? वृंदावन ले दुरुग में साधु महात्मा मन आए हे, तेकर प्रवचन सुने बर गे बपरा। ओ, यहाँ का प्रवचन सुनई हे? रात भर होगे नहीं आए तोर बपुरा ह। त का होगे वो? धरम के काम में गे हे। धरम के काम? तब तो चढ़ौतरी बर रुपया घलो धर के गे होही। धान ल बेच के 5000 ले गे बपरा, साधु महात्मा के भोग प्रसाद चढ़ाए बर। अपन गहना गुठा ल बेच के लाख दू लाख अउ नहीं दे देते ओला। दान पुण्य करे ले पुण्य परताप मिलथे जाने। पून परताप, वाह रे तोर परताप।